बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इरफान हाशमी आपको अपने शो में लंदन से खुश आमदीद कहता हूँ। व्यूअर्स, एक खबर है जो इस वक्त पाकिस्तान के मीडिया पर और खुसूसन लंदन में डिस्कस की जा रही है और एक इंतहाई अहम बैठक हुई है लंदन के अंदर। इसका हवाल भी आपके सामने रखेंगे। खबर हम सब जानते हैं, शहबाज शरीफ साहब ने धमकी दे दी है कि जनाब बहुत हो गया, मेरी पॉलिसीज़ पे अमल नहीं अगर करना तो ये पड़ी आपकी सदारत, मैं पार्टी से अलग हो रहा हूँ। इसके अंदर कितनी हकीकत है और क्या पोस्ट किया जा रहा है, तफसील से बात करेंगे। और जो लंदन में बैठक हुई है, इस बैठक के अंदर क्या सवाल किया गया और क्या जवाब जो है वो सुनने को मिला, इस पर भी तफसील से बात करेंगे। आज जो खबर लगी उसके हवाले से मैं तफसीलात आपके सामने रख देता हूँ। अयूब नासिर, जंग अखबार के में ये खबर छपी है। अयूब नासिर साहब हैं जिन्होंने ये खबर दी और उन्होंने अपने ज़राए के हवाले से कोट करते हुए कहा कि कश्मीर इंतखाबात हिकमत अमली नज़रअंदाज करने पर शहबाज शरीफ सख्त नाराज़ हैं और पार्टी की सदारत छोड़ने की धमकी दे दी है। हमजा शहबाज शरीफ के रोकने पर फिलहाल खामोश हैं और मामले को नवाज शरीफ के सामने उठाने की ये दहानी कराई गई है और मरीम नवाज कम अज़ कम 1 साल तक खामोश रहेंगे। और हमजा शहबाज शरीफ साहब का नाम लिया गया है कि उन्होंने शहबाज शरीफ को कहा कि अब्बा जी ज़रा हाथ होला रखो, खामोशी इख्तियार करें, मैं ताया जान से बात करता हूं। तो ये तासुर दिया गया है इस खबर के अंदर। तो सूरत हाल क्या है, जो सवाल है कि क्या जंग है या ये दिखावे की जंग है या किसी को पैगाम देना था, इस पर हम तफसील से बात करेंगे। 2 सूरतें हो सकती हैं। अगर ये जंग मौजूद है, जिसके चांसेस हमें ज़्यादा नज़र आते हैं, ख़ानदान के अंदर शहबाज शरीफ साहब की बड़ी कोशिश है कि वो किसी तरह अपनी ये जो सियासी विरासत है इसे अपने बेटे को मुंतकिल कर सके, लेकिन ऐसा नहीं हो रहा। रिजर्वेशंस मौजूद हैं और इस चीज़ को बारहा टाइम ने प्रूफ किया है कि रिजर्वेशंस क्या थी। जब प्राइम मिनिस्टर बनाने की बारी आई तो शायद खाकान अब्बासी का नाम लिया गया कि शायद खाकान अब्बासी साहब जो हैं वो टेक ओवर करेंगे और प्राइम मिनिस्टर बन गए। उस वक्त शहबाज शरीफ की बहुत ही कोशिश थी, खुशी थी उन्हें बहुत ज़्यादा कि अब मुझे बना दिया जाएगा, लेकिन ऐसा नहीं हुआ। कुछ सहाफ़ी ये बात बताते हैं और एक निजी महाफिल के अंदर ये बात मुताद्दिद दफ़ा हो भी चुकी है कि शहबाज शरीफ साहब की बड़ी कोशिश रही है और इस कोशिश के नतीजे में उन्होंने बहुत कुछ ऐसे इक़दामात भी किए कि वो अपने आप को नवाज शरीफ के साए से थोड़ा सा अलग कर सकें और अपनी सियासत को आगे लेकर आएँ। और लाने का मकसद ये नहीं था कि वो खुद चाहते थे कि लीड करें, उसका मकसद ये था कि हमजा को एक उसका मकाम मिल सके। शहबाज शरीफ के मुताबिक उसका भी हक उतना ही इस पार्टी के ऊपर है जितना मरीम नवाज का है। अब जंग ये शुरू हुई है कि मरीम नवाज की ऑब्वियसली कोशिश ये रही, उस वक्त भी रही और इसको बारहा इस चीज़ को हमने अपने तज्जियों में भी रखा और प्रूव भी किया कि एक स्टेटमेंट जारी की शायद खाकान अब्बासी ने, आई एम नॉट हियर टू कीप द सीट वार्म, और फिर हमने देखा कि किस तरह चीज़ें बदलती रही। और अब आपको जो मैं खबर देने जा रहा हूँ बहुत ही इंपॉर्टेंट है और इस पर बहुत सारे सोशल मीडिया के हलकों में बात भी हो रही है। मैंने कुछ लोगों से, ज़िम्मेदार लोगों से ये बात भी की है और ये तासुर मिल रहा है कि शायद कोशिश ये की जा रही थी और कि कश्मीर इलेक्शन जीतने के बाद जो नून लीग नहीं जीती, जो सदारत है पार्टी की, वो शायद खाकान अब्बासी को दे दी जाए। अब अगर ये बात सच है तो वो लोग जो ये कोशिश करना चाहते थे, ये कैंप कौन सा है वो बखूबी आप जानते हैं कि मरीम नवाज के इस कैंप से ये आवाज़ आई। सोशल मीडिया जिस बहुत एग्रेसिवली वो चलाती हैं और इस किस्म के बयानिए चलाए जाते हैं, तो ये इस खबर को वहाँ से फैलाया गया, लीक किया गया और फिर ताकि टू टेस्ट द वाटर्स देखा जा सके कि हवा का रुख क्या है और किस किस्म का फीडबैक मिलता है। लेकिन खैर ये खबर इसके अंदर अगर हम ये कहें कि दब गई है, क्योंकि इलेक्शन के रिजल्ट्स आपके सामने हैं। कश्मीर में जो कुछ हुआ वो पूरी कौम ने देखा, आपने देखा कि वहाँ पे मतलूबा नताइज नहीं मिल सके। अब ये बात बड़ी इंपॉर्टेंट है। शहबाज शरीफ साहब अंदर अंदर लोग ये भी कह रहे हैं कि वो ये चाहते थे और जो बातें हुई कुछ लोगों की उनके साथ कि इनकी लाइन को और इनकी जो डायरेक्शंस थी उसे आगे लेकर नहीं चला गया। बहुत नाराज़गी मौजूद है शहबाज शरीफ को कि जनाब मेरी बात को क्यों नहीं माना गया। 2 बातें मैंने प्रोग्राम के शुरू में कही थी कि अगर ये दिखावे की जंग है, दिखावा अगर ये दिखाने की कोशिश की जा रही है पाकिस्तान के पावरफुल कॉरिडोर्स को, जिनके बारे में कहा जाता है कि उनकी मर्ज़ी के बगैर सियासत में चीज़ें नहीं होती, और एक मैसेज पहुंचाने की कोशिश की जा रही है ताकतवर हलकों को कि जनाब देखें
میری خاندان کے بارے میں کیا رائے ہے، میں کس قسم کی گفتگو مریم کے بارے میں کرتا ہوں. میں نے تو یہاں تک دھمکی دے دی کہ اگر میری بات کو نہیں مانا گیا اور جس قسم کے مطلوبہ نتائج ہم حاصل کرنا چاہتے تھے ویسے نہیں ہوئے تو میں نے تو صدارت کی بھی دھمکی دے دی کہ میں ہٹ جاؤں گا. ویورز، یہ اتنا آسان نہیں ہے، یاد رکھیں. اگر یہ پوسٹ کیا گیا ہے اس خبر کو لگوا کر، چونکہ ہم ایوب ناصر صاحب کی تلاش جاری رکھیں گے، اور اگر یہ پوسٹ کیا گیا ہے اس خبر کو لگوا کے کہ جناب ہم آپ کے ہمدرد ہیں، آپ ہماری ہمدردی کریں، تو یہ بالکل ایک غلط فارمولہ اپنایا گیا ہے. اس کی وجہ بہت ساری ہیں، بہت ساری وجوہات ہیں. شہباز شریف صاحب کی نون لیگ کے بغیر، یعنی نواز شریف کے بغیر کوئی حیثیت نہیں ہے، یاد رکھیے گا. اور اگر وہ پارٹی صدارت سے اپنے آپ کو الگ کرتے ہیں یا پریشر بلڈ اپ کرنے کی کوشش کریں، ایون بیان بازی کی حد تک بھی، تو یاد رکھیے گا اپوزیشن لیڈر ہیں. صدارت سے جائیں گے تو اپوزیشن سے بھی ہٹ جائیں گے. اور میں آپ کو ایک بات بتا دوں کہ شہباز شریف صاحب کی جو کوشش ہے پاکستان کے طاقتور حلقوں کے قریب ہونے کی، اس کو جمہوری قوتیں زیادہ پسند نہیں کرتی. اور پاکستان میں جو جمہوریت پسند لوگ ہیں وہ بھی اسے پسند نہیں کریں گے کہ آپ پاکستان کے طاقتور حلقوں سے جا کر ہمدردی کی اپیل کریں. اور سوال صرف یہ ہے کہ جناب ہمارے کیسز کو معاف کر دیا جائے اور ہمیں صرف اور صرف کسی قسم کا ریلیف دے دیا جائے. تو یہ تھیوری بالکل غلط ہو جاتی ہے کہ ایک پوسٹ کیا جا رہا ہے کہ جنگ، دکھاوے کی جنگ جو ہے، اس کی تھیوری مکمل طور پہ جو لوگ اس کو باقاعدہ بڑھانے کی کوشش کر رہے ہیں، چلانے کی کوشش کر رہے ہیں، ان کے لیے میرا تجزیہ یہ ہے کہ کوئی دکھاوے کی جنگ نہیں ہے. جنگ پارٹی کے اندر موجود ہے اور اس قسم کے تاثرات موجود ہیں، کیونکہ شہباز شریف صاحب یہ چاہتے ہیں کہ کسی طرح اس جماعت کے اندر ان کے بیٹے کا بھی حق جو ہے وہ موجود ہے. وہ حق وہ دلوا کر رہیں گے اور اس حق کی ابھی کوشش کی جا رہی ہے. مریم نواز نے متعدد بار یہ کوشش کی ہے کہ کسی طرح پارٹی کو اس فیملی کے اس حصے سے، یعنی شہباز شریف صاحب سے دور رکھا جائے، کمانڈ کو دور رکھا جائے. اگر ایک لمحے کے لیے بھی ان کو یہ پارٹی کی کمانڈ دے دی گئی تو پھر پارٹی جو ہے اس کا فیس حمزہ شہباز بن جائیں گے، اس کا فیس شہباز شریف بن جائیں گے، اور ہماری فیملی یعنی کہ نواز شریف کی فیملی بہت پیچھے چلے جائے گی. ویورز، اس سلسلے میں جو یہ جنگ جاری ہے، یہ کنفیوژن صرف یہ جو ٹگ آف وار چل رہی ہے دونوں فیملیز کے درمیان، شہباز شریف کی فیملی اور نواز شریف کی فیملی، یہ بات یہاں تک نہیں رکی. اب پارٹی کے اندر بھی کنفیوژن ہے. یہ میں نہیں کہہ رہا، آج کے جو سٹیٹمنٹس آئی ہیں، جب سوال کیا گیا ثناءاللہ صاحب سے، رانا ثناءاللہ صاحب سے، تو انہوں نے کہا کہ جناب مزاحمت بھی چلے گی اور مفاہمت بھی چلے گی، کیونکہ مزاحمت جو ہے اگر نہیں ہوگی تو اسے کمزوری سمجھا جائے گا، اگر مزاحمت کریں گے تو مفاہمت کی پوزیشن ہوگی. تو انہوں نے اپنا ورژن دے دیا، لیکن وہ بھی یہ جاتے ہیں اور جانتے ہیں، جو انڈائریکٹ میسج انہوں نے دیا کہ پارٹی کے اندر دونوں بیانیے چل رہے ہیں اور دونوں بیانیوں کو ساتھ ساتھ لے کر چلا جا رہا ہے. دوسرا جو بیانات شاید خاقان عباسی صاحب نے دیا، وہ یہ کہتے ہیں کہ تمام لوگ ایک پیج پر ہیں اور کسی قسم کی کنفیوژن نہیں. لیکن میں آپ کو اپنے سورسز سے یہ بتا رہا ہوں اور کنفرم یہ کر رہا ہوں کہ بہت سخت قسم کی ناراضگی پائی جا رہی ہے اس خبر کے آنے کے بعد کہ شہباز شریف نے یہ کہا کہ صدارت چھوڑ دوں گا. اور یہ خبر جو لگائی گئی ہے، یہ میسج دیا گیا ہے یعنی پاکستان کے طاقتور حلقوں کو بھی، اور کہ جناب ہاتھ کھولا رکھو، ہم آپ کے ساتھ ہم چلنے کو تیار ہیں. اور سب سے جو سٹرونگ میسج دیا گیا ہے وہ اپنے بھائی کو دیا گیا ہے. تو اس چیز کو لے کر جو مریم نواز کا کیمپ ہے اس میں کافی ساری ریزرویشنز ہیں اور ناراضگی بھی ہے. جو دوسرا آج ایک انتہائی امپورٹنٹ بیان جو سامنے آیا زبیر صاحب کا. زبیر صاحب از ویری امپورٹنٹ پرسن ایز فار ایز دا نون لیگ از کنسرن. یہ وہی ہیں جو رات کی تاریکی میں ملتے ہیں، بھاگے بھاگے لیفٹ رائٹ جاتے ہیں، طاقتور حلقوں کے پاس بھی جاتے ہیں، اور پھر انہی کے بارے میں بیان سامنے آتا ہے کہ میری مرضی کے بغیر آج پارٹی کے لوگوں کو ہم نے منع کیا ہے کہ وہ کسی سے نہیں ملیں گے جب تک پارٹی اجازت نہیں دے گی. تو ان کی طرف سے بیان بھی آیا ہے اور وہ یہ کہتے ہیں کہ کنفیوژن موجود ہے. اگر یہ تمام لوگ اپنی اپنی جگہ پر پیغام دے رہے ہیں کہ کنفیوژن موجود ہے، تو جناب کنفیوژن موجود ہے. اور شہباز شریف صاحب جس قسم کی پالیسی کو چلانا چاہتے ہیں وہ پالیسی چلتی ہوئی اب نظر نہیں آ رہی، اور جس چور دروازے سے وہ ڈیل کر کے اپنے کیسز کو دبانا چاہتے ہیں وہ بھی کچھ نظر نہیں آ رہا. اور میں آپ کو ایک بات بتاؤں، پاکستان کے اندر جمہوری جو قوتیں ہیں، جو جمہوریت پسند لوگ ہیں، وہ یہ سوچ رہے ہیں، ان کی نظریں اس وقت شہباز شریف کے اوپر ہیں، کیونکہ شہباز شریف ایک خطرہ اس لیے بھی بن سکتے ہیں کہ اگر انہوں نے ڈیل کر لی جو نظر نہیں آتا، دور دور تک نظر نہیں آتا، لیکن لوگ یہ بات کر رہے ہیں.
जो पाकिस्तान के कुछ सर्कल्स ऐसे हैं जहाँ से स्ट्रिंग्स पावर की हिलाई जाती हैं, ये बातें हो रही हैं और शहबाज शरीफ की हर मूवमेंट को देखा जा रहा है, ऑब्ज़र्व किया जा रहा है। और इस हवाले से बसात बड़ी क्लियर है कि नवाज शरीफ का ख़ानदान सियासत में जिस तरह ये आना चाहते हैं इदारों के ख़िलाफ़ बोलकर, इज़ नो मोर नाउ। और अब जमहूरियत पसंद कुव्वतें जो पाकिस्तान तहरीके इंसाफ के साथ हैं, जो चाहती हैं कि ये डिलीवर करें, 2023 की भी बात की गई और अब उन्हें ख़तरा लाहक हो गया है, यानी अपोजिशन जमातों को, नून लीग को, चूँकि ये ताकतें इनके साथ नहीं खड़ी, ये ताकतें पाकिस्तान तहरीके इंसाफ के साथ खड़ी हैं और सिर्फ एक डिमांड है इस हुकूमत के साथ कि खुदारा डिलीवर करें, महंगाई को ख़त्म करें, जो काफ़ी हद तक जो है चीज़ों पर काबू भी पा लिया गया है अगर हालिया परफॉर्मेंस देखी जाए इस हुकूमत की। तो व्यूअर्स, ये कुछ चीज़ें थी जो आपके साथ आज शेयर मैंने की। और लंदन की जहाँ तक आपको ख़बर देते चलें जो बहुत ही इंपॉर्टेंट है, अयूब नासिर की तलाश सिर्फ मुझे नहीं है। अयूब नासिर साहब अगर एग्जिस्ट करते हैं तो एक ट्वीट ज़रूर कर दें। अगर अयूब नासिर साहब एग्जिस्ट कहीं पर करते हैं और इनका वाकई ये सहाफ़ी हैं और कहीं पर मौजूद हैं, तो हमारे प्रोग्राम में भी मैंने वेलकम करूंगा और इनसे हम कुछ सवालात सामने रखेंगे। और अयूब नासिर साहब अगर एग्जिस्ट करते हैं तो हमें भी बताएं कि उनकी अपने ज़राए से मज़ीद क्या क्या बातें हुई, क्या गुफ्तगू हुई, ताकि हम अपने व्यूअर्स के सामने और कौम के सामने रख सकें कि अगर ये प्लांटेड ख़बर नहीं है और इस खबर को किसी एक ग्रुप ने अगर नहीं फैलाया तो अयूब नासिर साहब की तलाश हमें भी है, आप भी ढूंढें। लेकिन आज लंदन के अंदर अयूब नासिर साहब का नाम लेकर बाकायदा पूछा गया कि ये सहाफ़ी कौन है। लंदन वालों को भी अयूब नासिर की तलाश है कि ये अयूब नासिर कौन है, इनके बारे में पता करवाया जाए और पूछा जाए कि जनाब, अगर कोई पूछेगा नहीं, कम से कम ये पता चल जाएगा कि जनाब ये अयूब नासिर साहब एक हैं और ये फ़लाँ के लिए काम करते हैं, या इनका इंक्लिनेशन, यानी हर सहाफ़ी का एक झुकाव होता है, वो आपको उसी शख्स के बारे में या तो उसे डिफेंड करता हुआ नज़र आएगा या फिर उसके ख़िलाफ़ खबरें लगाता हुआ नज़र आएगा। तो अयूब नासिर साहब अगर हैं, उसकी तलाश जो है वो लंदन में बहुत सारे लोगों को है, मेरे समेत। व्यूअर्स, ये हमारा आज का शो था, अपने कमेंट्स हमें ज़रूर भेजिएगा और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि लोगों के तक जो है हकीकत पता चल सके कि इस वक्त जो जंग जारी है, क्या ये दिखावे की जंग है या वाकई जंग है। इजाज़त दीजिए, अल्लाह ने के बाद।